ऑफिशियल। तोरा सहेली के हो मटकोर गे अच्छा कम रहिला के दही चौकी के तोड़ गे ऐसन का तोरा सहेली के हो मटकोर गे कम रहिला के दही चौकी के दौड़ गे वीडियो बनावे झुमक के कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला गहुआ मोहल्ला में होई गलो हल्ला लाइन मारे डीजे वाला वीडियो बनावे झुमक के कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला रिकॉर्डिंग बाय SR स्टूडियो लाइन मारे डीजे वाला मारे डीजे वाला वीडियो बनावे झुमक के कैमरा वाला लाइन मारे डीजे वाला ऑफिशियल। गरा दाउरा बे छही लहंगा उठाई के छोरा सब देखे छहु नजर गराई के गरा दाउरा बे छही लहंगा उठाई के छोरा सब देखे छहु नजर गराई के मुंह बंद कर पीछे हट होने साला लाइन मार डीजे वाला गहुआ मोहल्ला में होई गलो हल्ला लाइन मार डीजे वाला वीडियो बनावे झुमक के कैमरा वाला लाइन मार डीजे वाला म्यूजिक बाय मनोज कुमार लाइन मार डीजे वाला मार डीजे वाला वीडियो बनावे झुमक के कैमरा वाला लाइन मार डीजे वाला कहे हो रमन जी यादव छही तो बेजोर गे नच नच के कोई दही 3 बजे भोर गे 3 बजे भोर गे कहे हो रमन जी यादव छही तू बेजोर गे नच नच के कोई दही आई तू भोर गे कहे प्रीति राय या चोपर जाही पाला लाइन मार डीजे वाला गहुआ मोहल्ला में होई गलो हल्ला लाइन मार डीजे वाला वीडियो बनावे झुमक के कैमरा वाला